भैया जी फिर गरिमा वीडियो के माध्यम से आप सबको सेवा करके मिला आई मानस के माध्यम से लकुश बाबू के जन्म भई बा। लकुश बाबू के जन्म पर ओबन में माता के वन देवी नाम धरा गइल बा। सीता माता को केहू नहीं खे, एगो बाबा वाल्मीकि जी के सहारा बा, लेकिन न बाबा बनी न मठिया में केहू बा और माता जी के बाबू लो जन्म लेता और तारता लो ओबन में दुनिया ने कहला के हाकार होता कैसे आई भाव बता धारती के हुलसला जियारा अरे गंगा मैया आई रे धारती के हुलसला जियारा गंगा मैया आई रे नियारा से कुटिया पर बढ़े गंगा से कुटिया पर बढ़े गंगा धरवा होला कुटिया पे बढ़े गंगा धरवा होला बाबा के खबर मिला बाबा आनी और मान ली कि जाने अपन बेटी मल्ल बानी और स्त्री के लगे पुरुष वो समय में मैं कैसे जा पाऊँ ऐसे बाबा खबर के लिए हम बाबा के खबर बाबा बाबा के खबर गईले बन के पशु पक्षी गईले
बोले